राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज आप खातिर मैं एक विचित्र सी घटना लेके आई हूँ भाई। सुनियो और बताइए आपने किसी लागी, के सीखने मिला, और अपनी राय भी जरूर दियो। और जिसने सच्ची लागे तो सच्ची मान लियो भाई, और जिसने ना लागे तो एक काल्पनिक कहानी मान के न सुन लियो। तो हमने भी सुन राखी भाई अपने बड्यां पे, तो मैं आज आपने सुना दूंगी। तो सुनो भाई, घटना के थी। एक जमींदार था और उसका एक ही बेटा था। तो भाई अपना जमींदारा करया करदे, और बेटा बहुत सुपात्र था भाई उसका। तो ब्याह दिया, वो ब्याहण जोगा होया, तो बहू भी इसी सुपात्र आएगी। तो जमा ठाठ हो गए भाई घर में। माँ बाबू भाई बहुत खुश होए, जिसा बेटा था इसी बहू आगी। तो चारों माणस भाई अपने घर का खेत का काम करण लाग गए, तो जमा ठाठ हो गए भाई घर में। तो एक बार की बात के खेत में भाई कुआ खोदण लाग गए। तो बाबू बोल्या, अक भाई, 2-3 दिन हो गए थे उन्हें खोद्या ना। अक भाई, आज मन्ने तो पंचायत में जाणा है बेटा, थोड़ा वार ही आऊँगा, अर बहू अर तू चालो। अक ठीक सै बाबू, आ जाइए बोल्या तू, हम चालां हां इतणै। तो अपणे बेटा अर बहू चले गए खेत में, और वो खेत भाई जिसमें कुआ खोदें थे, वो था भाई रेतला सा। तो एक जणा भाई भीतर बड़ गया, एक जणा ऊपर तै खैंचण लाग गया माटी। और पहले लोग इसे होया करदे भाई, इतनी ताकत होया करदी, मिन्नत नी लाया करदे, तो सारा काम आपे करया करदे। तो अपणे एक खैंचण लाग गया माटी ऊपर, एक तले तै भाई खोद के घालण लाग गया। कुआं वो खोद के घाल दे, कुआं वा बड़ जा भीतर, कुआं वो ऊपर आ जा भाई। आपस में ले नुए भाई बारी बारी सर अपणे लाग रहे थे काम करण। तो के होया, इसे राम के करणे होए भाई, है के उस कुएं की भाई ढाह पाट के ना, अर वा सारी कुआ में भाई वा होगी, सारा कुआ हट गया वो। एक जणा भाई ऊपर बैठा था, एक जणा भाई अंदर था, अर दोनों में कुएं में भाई माटी के तले दब गए। तो थोड़ी सी देर में दोनों लोग लुगाई ऊपर आ गए। तो वो ऊपर क्यूकर आए, उनका शरीर तो रह गया माटी के तले, और उनकी आत्मा दोनों की ऊपर आ गई, तो खत्म हो गए। शरीर तै आत्मा अलग होगी, और दोनों एक दूसरे ने देख के हंसे, राजी होए, ओहो, इतनी माटी पड़ गई थी, और जब भी बच गया आपां, हे भगवान, तेरा लाख लाख शुक्र है, हम फिर भी बचा दिए। तो दोनों खूब राजी हो रहे, और वो तो न्यू सोच रहे, भाई, हम बच गए। तो फिर अपना पंचायत में तो भाई बाबू भी आ गया, सीधा आया खेत में। तो उसने दूर तै देख्या भाई, ना छोरा दिखदा, ना बहू दिखदी, और वहाँ अपनी जान में भाई बैठे ओड़े। तो उनने भी देख लिया, को आ गया बाबू तो। ओहो, बाबू देखेगा तो न्यू कहेगा, भाई, ये तो बचे बड़े तम तो। और बाबू देखे, अक भाई, छोरा दिखदा नहीं, बहू चुगरदा कदे खेत में लाग गया हों काम करण, खेत में भी नहीं दिखे। तो उसने और तोली तोली डंग ठाई। तो उसने आके देख्या बाबू ने, तो बाबू के तो भाई पायां तले की जमीन खिसक गई। तो बाबू ने तो भाई खड़ी किलकी मारी, धोरे चुगरदा जमींदार थे, भाजे आए, रे के होया, के होया? रे बोल्या नाश हो गया, के होया? बहू छोरा बोल्या कुआ खोदन थे, अर दोनों ए दब गए भाई, ढाह पड़ गई। अर वो छोरा बहू नू कह, बाबू कड़ै दब गया मैं, लिकड़ आया मैं, बच गया मैं। वो छोरा कहवै, अर उस बाबू का भाई उसने समझावै, उसने हाथ लावै तो उसका भाई हाथ लागे नहीं। अर उसने भाई, फिर उसने चिंता हुई, फिर वो अपनी भाई घरआली तै बतलाया, उसकी आत्मा तै, अक यू के चक्कर है, बाबू तो दिखा आपां नै, अर मैं इसका हाथ लाण लाग गया, इसका हाथ तो कोनी लाग गया मेरा, अर ना बाबू ना आपां दिखदे। तो जब उनका भाई नू होई, अक कदे ये तो भाई गलत कहानी बन गई हो। तो अपना बाबू रोवे भाई, कुकरे नहीं डटे, चुगरदे सारे आगे भाई जमींदार, तो वहाँ डाटन डूटन लाग गए भाई, साइड साइड भाई माटी लाग गया हटाण, और गाम में बेरा लाग गया भाई, गाम में तभी लारा पड़ गया। और पहले भाई मदद करण खातर जमा तैयार रहा करदे, एक दूसरे का भाई दुख सुख ना जमा अपना मान्या करदे। तो सारे भाई, सारा गाम टूट के पड़ गया। आके ना भाई, वा सारी माटी हटाई, हटा के ना वहाँ लाश काढ़ी। तो जब भाई, जब उनका जची, जो वहाँ आत्मा भाई बाहर बैठी थी, जब उनका जची, अक आपां तो शरीर, अपना तो शरीर तै अलग हो रहे हाँ, आपां तो कड़ै राजी हो रहे हाँ। तो भाई बहुत दुख होया, वहाँ आत्मा रोई भाई दोनों खूब, अर उन्हें दिखे नहीं भाई, तो ले गए लाश ने ठा के ना दोनों ने, अर चले गए भाई, रिश्तेदार भी आ गए, तो अंतिम संस्कार हो गया। और वह दोनों आत्मा भाई अपना उड़े बैठी बैठी रोवें। अक हम गैल नहीं जावांगे भाई इनके। बाबू ए नी देख्या जांदा म्हारे पै। घरां भाई बालक देखेंगे, माँ, हम कुकर देखांगे भाई उननै, क्यूकर हम उनका दुख सहन करांगे? तो अपणे भाई तेरामी तक भाई खरड़ बिछ गया। तो अपणा भाई घर परिवार आळां नै, आस पड़ोस आळां नै भाई उनका खेत भी संभाल्या और खूब भाई उनकी मदद करी, खूब वे समझाए बुझाए, अक भाई बणगी जुणसी बणगी, लेकिन इब थारे ऊपर तो भाई दूणी और जिम्मेदारी आगी, नू काम नहीं चालेगा भाई। तो वे भाई माँ बाबुआं नै जमा खाट पकड़ ली, जमा भाई मरणा मांड लिया, अक इसे बेटे बहू जिसे भाई म्हारे थे, इसे बेटे बहू नहीं होणे। तो पूरा गाम नै भाई सराए हुए, पूरा गाम में करड़ाट माच गया कि भाई फलाणे के बेटा बहू गुजर गए एकदम तै, और इसे भाई बेटा बहू किसे के नहीं होंगे पूरा गाम में, इतने बढ़िया बालक थे। भगवान नै बहुत माड़ी करी भाई, छोटे छोटे बालक 10-10, 12-12 साल के, तो भाई कुकर पालेंगे माँ बाबू? तो भाई होणी नै का आगे किसे की नहीं चालदी, जो लिख दी तो उसनै को मेटणिया नहीं। तो फेर अपणा भाई घर परिवार आळां नै, रिश्तेदारां नै भाई वे समझाए खूब, तो नू कहा करै हैं, दुख सुख में भाई अपणे काम आया करै हैं। और समझाया तो भाई इंसान कै बहुत कुछ समझ में आ जाया करै है। तो नू ए कहा करां भाई, सुख में चाहे किसे काम बेशक शामिल ना हो भाई, दुख में जरूर शामिल होणा चाहिए। तो वे भाई खूब समझाए बुझाए, अक भाई कोई नहीं, भगवान है सबका रुखाळा। अर बोल्या, भाई ये भी पळेंगे बालक, शांति राखो, सब किमे होवेगा। इब ये 2-2, 4-4 साल में भाई ये स्याणे हो जाएंगे बालक। अर या तो भाई इब दोबारा उल्टी वाए बात तो हो नहीं सकदी। तो अपणा वे थोड़े थोड़े भाई समझण लाग गए, थोड़ा थोड़ा अपणा काम करण लाग गए। अर वे भाई दोनों आत्मा नै भाई भगवान तै प्रार्थना करी, अक हे भगवान, आपनै बहुत माड़ी करी, अर म्हारे छोटे छोटे बालक, मेरे माँ बाबू कुकर पालेंगे? तो बहुत बड़ी जिम्मेदारी पड़गी मेरे माँ बाबुआं पै तो। तो हे भगवान, हम नू चाहवां हां अक म्हारी मुक्ति ना करिए। जब तक हम चाहवां, म्हारी मुक्ति नहीं होणी चाहिए। हम अपणा भाई अपणे खेत में रह के आड़े, अर मेरे माँ बाबुआं नै हम भाई सहारा देवांगे, अपणे बालकां नै पालांगे। हम मर बेशक गए हों, हम मर के भी अपणे बालकां नै पालांगे। तो म्हारी आत्मा बसै है म्हारे बच्चां में, म्हारे माँ बापां में, म्हारे खेत में, म्हारे घर में। हम नहीं जाणा चाहंदे आड़ै तै। तो भाई भगवान नै उनकी सुण ली, अक आत्मा सो परमात्मा। तो वे दोनों आत्मा भाई खेत में ही रहण लाग गई। माँ बाबू भी भाई धीरे धीरे अपणे खेत में आण लाग गए। तो उननै भाई एक दिन दोनों माँ बाबू अपणे सो गए, थोड़ा सा काम करके ना, तो वे थक गए। अक न्यू कुकर काम बणेगा, काम भी कोनी बणदा इब तो, बेटे बहुआं कै जां पाछै हौसला ही नहीं रह्या। तो फेर वे भाई बहू माँ के सपना में और बाबू के सपना में भाई वो बेटा आया। अक बाबू चिंता ना करिए, बोल्या, हम किते नहीं गए हां, हम आड़े हां। अर नू ना सोचिए तेरे बेटे बहू मर गए, तेरे बेटे बहू जिंदा हैं अर तेरे गैल काम करके दिखावेंगे, अपणे बालकां नै पालांगे, हम किते नहीं गए। तो अपणे नुए भाई वा बहू कहवै, नुए वा वो छोरा कहवै अपणे बाबू नै। तो दोनों उठे, दोनों नै भाई आपस में अपणे सपने बताए। अक मेरे तो सपना में बहू आई, वो कहवै बेटा आया, our new our new बोले। वो बोल्या अक मेरे सपना में भी, वो भी न्यू our new बोल्या। तो अपणे फेर वे लाग गए अपणे उठ के ना काम करण, तो उनका थोड़ा सा हौसला सा हो गया। तो उननै करया, हे परमात्मा, हमनै, म्हारी आत्मा, हम नू चाहवां हां अक भाई जब भी मेरे माँ बाबू काम करें खेत में, तो म्हारी आत्मा प्रवेश होणी चाहिए भाई इनकै में, हम काम करां। वैसे तो हम कर नहीं सकते, लेकिन इनकी आत्मा इनकै में प्रवेश करांगे तो हम भाई काम कर सकां हां। तो भगवान नै भाई परमात्मा नै या इजाजत भी दे दी। तो भाई बहू अपणी भाई सासू के शरीर में और बेटा नू कहै अपणे बाबू के शरीर में भाई प्रवेश करके और उननै भाई सारा काम करया। उस दिन सारा दिन भाई वे खूब कमाए और उनका भी पूरा हौसला हो गया। अक आ तो बेरा नी के हो रहा है, इसे बेटे बहू बोल्या सपना में आए थे, बोल्या जमा हौसला हो रहा, जमा चांदणा हो रहा आपो आप गात में। अर इतना काम कर लिया रात तो, बोल्या आपां नै काम भी बोल्या बहुत कर दिया, अर बोल्या झोटा भी कोनी लाया। ले एक पै सोए थे भाई जी, पाछै म्हारा तो गात में बस चंदणा ही चंदणा होंदा आवै है। तो दोनों बहुत खुश होए, अक कदे साची ए बात होया, बेटा बहू सपना में आए हैं। तो भैया परमात्मा ए की कुछ भाई दया हो म्हारे ऊपर। तो अपणा राजी हो गए वहाँ खूब, और खूब भाई उनका गैल सारा दिन उनका भाई आत्मा प्रवेश करके ना उनका मैं सारा दिन भाई उन्होंने खूब काम करया जी तोड़ के ना। तो फिर वो अपणा घरां चले गए, उनकी आत्मा अपणा ओड़े रहगी खेत में। और खेत में भाई उन्होंने बेटे बहुआं ने ऐसा काम कर दिया, खेत में किसे ने चिड़िया ने भी भाई पर नहीं मारण देवैं, वो डांगर बड़ जा तो 5 मिनट तक फालतू नहीं रहवै, उसकै इसी खसोटणी ला दें, ताकि और न्यू पूंजड़ टांग मारदा भाई जिबे भाज जा। कोई चोर किमें भाई खेत में तै चोरणा चाहवै, तो उसकै भी न्यू इसी खसोटणी बणा दें, ताकि वो जिबे भाज जा। तो वो सब कहण लाग गए भाई, उनका काम देख के ना, अक भाई देख, भले ही बेटे बहू मरे थे, अर ये तो भाई जमा जवान से हो गए, अर ये तो भाई बहुत काम करण लाग गए। लोवै के भाई अड़ोसी पड़ोसी कहंदे, भाई बोले, तम तो इब पहले तै भी फालतू काम करण लाग गए भाई, अर दो आदमी हो बोले, चारां जितना काम करो हो। तो उननै भाई और तो किसे आगे भी अपणा जकरा करया नहीं, अक भाई के करां, बाळक पाळने हैं, तो भाई चारां जितना भी करणा पड़ेगा, चारां की जिम्मेदारी निभावांगे तो भाई चारां जितना काम भी करणा पड़ेगा। तो अपणे न्यूए दिन भाई गुजरण लाग गए, तो गाड़ी भाई थोड़ी पटड़ी पे आ गई और हौसला हो गया माँ बापां के भी, अक मेरे बेटा बहू कित्ते नहीं जा रहे। जब भी वो उन्हें याद करें तो जब भी वो उन्हें सुपना में दिखें और सारी बात आपस में भाई, अक आज यो काम करांगे बाबू, तड़के यो करांगे, तो वो सारे अपणे घर की बतलावें, लेकिन वह घरां तो जावें नहीं भाई, वह आत्मा वह खेत तक ए रहवें, बस खेत में रहवें। तो फिर अपणे बाळक थोड़े स्याणे हो गए, वह भी हाथ में लेण के हो गए, तो वह अपणा पढ़ें भी भाई, डांगर ढोर नै संभाल लें, घर का भी कर लें, तो बाळकां का भी सहारा हो गया। तो फिर सुथरे दिन बीतण लाग गए उनके। तो फिर अपणे दादा दादी नै भाई बाळक स्याणे हो गए, तो तीनों बाळक भाई ब्याह दिए, छोरी ब्याह दी, दोनों छोरे भी ब्याह दिए। तो उनके भाई भगवान के इसे करणे होए के बहू भी जमा इसी आगी, के जमा सुपात्र जिसी भाई वा थी उसकी बहू, इसी भाई पोत्यां की बहू आगी। और पोत्यां नै तो भाई देखे राख्या था कि मेरे दादा दादियां नै कितना संघर्ष करया है, कितना दुख भरया जीवन था मेरे दादा दादियां का। भाई जवान बेटा बहू एकदम छोड़ के चले गए, और फिर म्हारी तीन बाळकां की परवरिश। तो भाई दादा दादियां नै तो इसा काम करया है भाई, जितनी हम इनकी सेवा करां इतनी कम है। तो वो बाळक दाऊं भाई करण जोगे हो गए, बहू आगी। तो फिर उननै कह दिया, अक दादा दादी, इब तो हमनै कुछ भी काम करण की जरूरत नहीं है, इब सारा काम हम संभालांगे, हम हो गए काम करण के। और आपनै बहुत ध्याड़े भर लिए, बहुत दुख देख लिए, इब आप भाई कुछ नहीं करणा है, आपनै सिर्फ हुक्म चलाणा है, आपनै बस म्हारे तै काम बताणा है, हम करांगे और आपकी सेवा करांगे खूब। तो बहुत खुशी हुई भाई दादा दादी नै, अक भाई जिसे मेरे बेटे बहू थे, देख मेरे पोते और मेरे पोत्यां की बहू भी इसी आएगी। तो जमा स्वर्ग जिसा घर हो गया। और उन माँ बापां नै भी भाई अपणे माँ बाप खुश देखे, अपणे बाळक खुश देखे, तो उनकी भी आत्मा नै शांति मिलगी। तो परमात्मा तै भाई उननै भी कह दिया है कि भगवान, कि बेशक तू म्हारी मुक्ति कर दे, इब हमनै भाई जो फर्ज अपणा निभाणा था, जो हमनै अपणा काम करणा था, तो म्हारा काम भाई पूरा हो गया। तो हम जिंदे जी नहीं कर सके, तो हमनै मर के ना भाई, आपनै बहुत भाई म्हारा ऊपर उपकार करया है, है कि म्हारी मुक्ति ना करी, तो हमनै भाई भगवान नै आपनै बहुत घणा सारा धन्यवाद करां भगवान आपका, है कि म्हारे बाळक पळ गए, मेरे माँ बापां नै सहारा मिल गया। और इब हमनै भाई बिल्कुल भी कोई इच्छा नहीं म्हारी इब कि बेशक म्हारी मुक्ति दे दे भगवान। तो भाई भगवान नै या भी उनकी पुकार सुण ली, तो दोनुआं की भाई मुक्ति होगी। और अपणे माँ बाबू नै भाई वहाँ सपना में कह के गए कि माँ बाबू, इब देखो आपके पोत्यां के बहू आगी, बढ़िया बहू आगी, बढ़िया तेरे पोता पोती काम करण लाग गए, थारी सेवा होण लाग गई, इब सारे काम सही हो गए। अर इब हम अपणी मुक्ति चाहवां हां। तो अपणे बाबू अर माँ भाई दोनों बोले, "ठीक है बेटा, आपने तो ऐसा काम कर दिया, कोई बोले जिंदे जी भी नहीं कर सकता कोई बेटा बहू, अर आपने मर के नै भी म्हारे तै सहारा दिया बेटा। हम तो न्यूए कहां बेटा, अगले जन्म में भी तामे म्हारे बेटा बहू बणियो, तो थारे बरगे बेटे बहू पा के नै, तो हम तो भाई जमा गंगा नहाए गए, अर इसे भाई तेरी औलाद होगी, तो बेटा ये म्हारी सुथरी जिंदगी कट जाएगी, अर हम भाई बस यो भगवान तै या प्रार्थना हम भी करां हां, है कि भगवान मेरे बेटे बहुआं की मुक्ति कर दे। बस इननै भाई बहुत काम कर दिया, बहुत सहयोग करया, तो हमनै बिल्कुल भी नहीं लाग्या है कि मेरे बेटा बहू मर गए। तो इसा काम भाई आज लग किसे गेल्यां भी नहीं बण्या होगा, जिसा भाई उन माँ बापां गेल्यां भाई एक या विचित्र सी घटना होई। देखो भाई, मर के नै भी बेटे बहुआं नै साथ दिया, कमाया, अपणे बाळकां नै पाळ गए और जमा भाई खाण कमाण के कर गए, तो फेर उनकी भी दोनों की न्यू कहैं मुक्ति होगी। तो किसी लागी भाई आपनै या विचित्र सी घटना, तो के सीखण नै मिल्या, अपणी राय भी जरूर दियो। हमनै सुण राखी थी भाई अपणे बड्यां पै, तो आप तै सुणा दी। तो जिसनै भाई जो मान्नै है सारी चीज़ां नै, वो तो भाई सच भी मानैगा। और बहुत सारी इसी इसी घटना होई हैं, और किसे बाहण भाई नै भाई कोई इसी विचित्र घटना का बेरा हो और आप सुणाणा चाहंदा हो, तो भाई मेरे तै बता दियो, तो मैं आपकी भी सुणा दूंगी। तो ना तो भाई एक प्रेरणादायक कहाणी मान के नै इसनै आप, इस तै भाई कुछ अच्छी सीख मिलेगी, गलत नहीं मिलेगी। तो आप एक काल्पनिक कहाणी समझ के नै इसनै सुणो और भाई इस तै सीख लो, कितनी बढ़िया सीख मिलै है इस कहाणी तै। देखो भाई, बेटे बहू किसे के तो जिंदे दुख दे दे हैं और उन मर के नै भी भाई अपणे माँ बाबुआं तै सहारा दिया, अपणे बच्चे पाळे। तो बताइयो आपनै किसी लागी या विचित्र सी भाई आत्मा परमात्मा की घटना। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।